डिंगल सा। हाँ सा। एक बार कांई हुयो, कबीरदास जी महाराज रा लड़का हा कमालो जी। तो कमालो जी कबीरदास जी आळे ज्यूं ज्यूं माळा फेरता, बहुत अच्छा मतलब राम जी रा भगत हा। तो कमाल जी एक दिन आपरे पिताजी ने कह्यो, कबीरदास जी ने, के पिताजी, मैं जको गंगा स्नान करन आऊं। जणा कबीरदास जी महाराज कह्यो कि भाई जाओ, गंगा स्नान करी आओ। कांई कह्यो? गंगा स्नान करी आओ। जणा कमाल जी उठूं गंगा स्नान करने वास्ते गया परा। तो गंगा जी में गया तो उठे एक बहुत बड़ा मतलब राजा उठे मतलब आयोड़ा, मोटा मोटा टेंट लागोड़ा, हाथी ने घोड़ा ने कई बगियां ने कई रथ ने लियोड़ा ने जगह जगह टेंट लागोड़ा। कमालो जी देख्यो भाई गंगा जी रे घाट माथे इत्ती आ भीड़ कांई री है? जण वे जा परा न पूछ्यो वेने कोई कामदारां ने के भाई इत्ता लोग अठे भेळा होयोड़ा न टेंट लागोड़ा न कांई मामलो है? जण वे कह्यो के सा अठे एक राजा साहब आया है म्हारे, तो वे राजा साहब रे कांई शरीर मांयने कोढ़ उपड़ियोड़ी है। कोढ़ किने कह्या करे? पूरा शरीर मांयने रस्सी चवे, दुखणिया ही दुखणिया होयोड़ा वे। के म्हारे राजा साहब रे कोढ़ उपड़ियोड़ी है, जको अठे गंगा रे मांयने स्नान करने वास्ते आया है कि भाई गंगा में स्नान करने अगर कोढ़ झड़ जावे तो। के कितना दिन होगा थाने आया ने? के आया ने तो दिन होगा 15, के कीं फर्क पड़ियो? के ना सा, कीं हाल तक तो आया ज्यूं ज्यूं है, कीं फर्क नी पड़ियो। रोजीना स्नान करे है, वा कोढ़ तो यूं री यूं है। हाँ। तो कमाल जी मतलब भगत जीव हा और दयालु हा। बे जो के कठे है थारा राजा साहब? के राजा साहब तो अबार आई अठूं। के तो बेने जा परा न कह दो के कोई आयोड़ा है अठे और आपरी कोढ़ है जको मैं आपरी हौळ कर देऊं। हैं, के आपरी कोढ़ है जको आप चिंता मत करो, मैं कहूं ज्यूं करी तो मैं बांरी कोढ़ हौळ कर देऊं। जणा वे कामदार जका मंत्री हा बे जा परा राजा साहब ने कह्यो, राजा साहब, के कोई संत महात्मा ही है और माळा पेरोड़ा कोई भगत जीव है। बे मतलब पूछ्यो कि भाई इतो लोग भेळो कीकर होयोड़ो हो, तो बे म्हां ने स्टोरी बताई कि भाई म्हारे राजा साहब है जका रे कोढ़ है, तो वे कह्यो कोढ़ मैं थारे मैं ठीक करवाई देऊं। तो राजा साहब आया उठूं उलबणे पगां ई। के वे कठे है, हालो मने मिलाओ। के वे गंगा रे घाट माथे बैठा। अब वे राजा साहब है तो कोढ़ रे मांयने टप टप पूरो शरीर चवे और आ परा न वे कमाल जी बैठा बेरे पगां पड़िया। और पगां पड़िया और बेरे आगे कह्यो कि बाबूजी, आ हालत है म्हारी और कोई मरिया में हूँ, कोई जिया में हूँ और म्हारी देखो आ बुरी हालत होयोड़ी है, हैं कि म्हारी आ बुरी हालत होयोड़ी है। आप दयालु हो और कोढ़ हौळ कर दो तो आपरे जैड़ा आप ही हो। जणा आपणे कमाल जी कह्यो कि सुबह बेगा है जको 5 बजिया थे गंगा घाट माथे आ जाजो और मैं अठे ही मिलूं थाने। सुबह मैं आपरे कोढ़ हौळ करवाड़ूं। करण वाळो तो परमात्मा ईश्वर है, पण मैं अरदास करूं। के ठीक है तो कर देऊं। वा राजा साहब ने नींद कां री आवे, बेरे तो बुरी हालत होयोड़ी। वा सुबह 5 बजने कह्यो, अबे 4:30 बजता ही उठे गंगा घाट माथे राजा साहब आयगा। वा उठे आया और प्रणाम करिया तो आगे कमाल जी खड़ा हीज हा और कह्यो, बाबूजी, हमें तो कोई आप ही तारण वाळा हो और ज्यूं आप कहे वो ज्यूं ही मैं करूं, एन म्हारे आ कोढ़ म्हारो शरीर कंचन कर दो। जणा कमाल जी कह्यो के राजा साहब यूं है कि हमें आप ही गंगा रे मायने मतलब चिमकी खाओ, नाक बंद कर परो पाणी रे मायने चिमकी खाओ और आप है जको जितो थारूं सांस घुटे, जितनी मतलब सांस घोट लेजो, हट के बारे मत आजो, जितो सांस घोटीजे, उण टेम रे मायने में सिर्फ परमात्मा रा हीज भजन मायने, पाणी रे मायने, जको मन रे मायने परमात्मा रा, ईश्वर रा भजन हीज करना। दूजी कोई मन में ही नी लावणी। और जकी टेम सांस नी रुके, एन पछे आपे ही बारे आईजे, तो उण टेम मैं थारे सिर माथे डंडो मारूंला। काई? मतलब कमाल जी कह्यो, मैं थारे सिर माथे डंडो मारूंला, डंडो माथा माथे लागता पाणी पाछा थे पाणी में बड़ जाजो। के बापजी आप कहो ज्यूं करां। तो राजा साहब काई करियो, नाक पकड़ परान पाणी रे मायने, गंगा रे मायने चिमकी मारी। अब चिमकी मारते ही वे मन रे मायने बस राम जी रो नाम लेवणो शुरू कर दियो, राम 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 मन रे मायने। अब राम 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 मतलब वे करे और मायने बा चिमकी मारियोड़ी। अब सांस इतो घुटण लागो कि राजा देखियो, हमें तो खत्म हो जावां। हाँ। और वे राजा साहब एकदम मतलब यूं पाणी हूं बारे आया। वा बारे आवता ही कमालो जी माथा रे मायने होळे के डंडा री ठोकी। डंडा री ठोकते ही राजा साहब पाछा बिण मायने चिमकी लगाई दी। वा चिमकी लगाई, भळे वो सांस घुटियो मायने, पाछा बारे आया, तो उण टेम माय राजा आया बारे, तो राजा साहब रे इते ती मतलब एकदम ऊपर मुंडो न अठू तक पूरा साफ कोढ़ झड़गी। एक डंडो ठोकियो तो। अर राजा देखियो, राजा पगां पड़िया, अरे बापजी न्याल कर दिया, पण अठे तक ही यो और शरीर के और चिमकी मारो। दूजी बार चिमकी मारी, भळे वो सांस है जको जितो घोटणो जो घोटियो, बारे आया न के कबीरदास जी रे लड़का, कमाल जी वे और डंडो मारियो के ठेठ अठे गोडा तक है जको शरीर साफ होगो। तीजी बार है जको मतलब वे चिमकी खाई, तीजी बार बारे आया के वे डंडो मारियो तो शरीर पूरो रो पूरो मेरो कंचन है ज्यूं होगो, एकदम आपणो वे नी, ज्यूं एकदम राजा साहब रो शरीर साफ होगो। और बे कमाल जी रे पगां पड़िया के इतना दिन तो भगवान रे दियोड़ा और आज रा दिन है जको आप रे दियोड़ा और आप तो कोई पुगोड़ा पुरुष हो और म्हारी काया कंचन कर दी। के तो करण आलो तो ईश्वर है। अब है जको कमाल जी उठूं के तो आप म्हारे वो आप रो परिचय दियो कि भाई आप म्हारे रजवाड़ा में उठे कदी आप रो हुक्म हुवे तो पग फेरो म्हारे कराजो। बस कमाल जी कह्यो कि भाई अंजळ पाणी है राजा साहब, आईजी कि नी आईजी, और हमें तो मैं पाछो गांव जाऊं। अब है जको उठूं कमाल जी पाछा आपरे गांव ने रवाना होगा। तो गांव ने रवाना होया तो कमाल जी रे मन रे मायने काई थोड़ो घमंड आयगो, अहंकार आयगो। बे कह्यो, अरे, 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 म्हारे खने इतनी भक्ति है, मने तो ध्यान ही नी। मैं तीन डंडा राजा रे है जको ठोकिया, तीन डंडा रे माय तो राजा री देह है जको एकदम कंचन होगी। आ जावता ही पिताजी ने बात बतावां। के आ बात जावता ही पिताजी ने बतावां। अब कमाल जी घरे गया तो म्हारे खुशी रो ठिकाणो नी के वे पिताजी राजी होय के भाई म्हारे कमाल खने इतनी भक्ति है। अब घरे गया और कमाल जी रो मुंडो यूं चेहल को देखियो, हंसतो खिलतो, न के भाई कबीरदास जी कह्यो, बेटा गंगा जी तीर्थ करण आयगो? के हाँ, गंगा स्नान करण आयगो। और पिताश्री आपने एक मैं खुशखबरी देऊं। के काई? के मैं अठू गियो गंगा रे घाट माथे तो उठे एक राजा एक कोढ़ियो आयो और पूरो शरीर टप टप चूंवतो बिचारो। और मैं जको बिने राम जी रे नाम रा तीन डंडा मारिया जको तीन डंडा रे मायने तो कोढ़ एकदम साफ होगी। तीन डंडा मारिया राम रे नाम रा? के हाँ, राम रे नाम रा तीन डंडा मारिया। वाह, इतो कहवता ही कबीरदास जी काई करियो, एक हाथ थापड़ी मेली कमाल जी रे गालड़ा रे माथे। गलती करे ना भाई, गालड़ा माथे थप्पड़ को ठोके नी। ज्यूं है जको कबीरदास जी कमाल रे गालड़ा रे माथे थप्पड़ मेली। अर कमाल रोयो। अर हाथ जोड़िया, पिताजी, एड़ो मैं काई गुनो कर दियो जको आप मारो? जणा कमाल जी ने कबीरदास जी कह्यो के थू थारे मन रे मायने अहंकार होगो और बिन पूछे इतनी भक्ति खराब कर दी थू, इतना साल होया थने भक्ति करता ने, और एक जना री कोढ़ हौल करने वास्ते तो तीन मतलब जुग खराब कर दे, तीन अपने थारे जुग री मतलब भक्ति थू पूरी कर दी। हैं? और एक कोढ़ रे वास्ते इतनी थू राम जी रो नाम रो मतलब तीन डंडा मार दिया। तो बहुत बड़ो इन्याव कर दियो। के तो कीकर हुयो इनो इन्याव? के राम जी रे नाम रो कितो महत्व है, थने कीं ध्यान है? कमाल जी के पिताजी, मने तो ध्यान नी, आप बताओ। जणे कबीरदास जी कह्यो के ओ इनो महत्व म्हारे खने नी है, और थूं है जको तुलसीदास जी महाराज बैठा है, तपस्या करे है, और गंगा रे घाट माथे, तो तुलसीदास जी महाराज ने जा परो राम जी रे नाम रो महत्व पूछ। किण खने जा? हाँ, तुलसीदास जी महाराज ने पूछ। के तो पिताजी, मैं जाऊं तुलसीदास जी कने? तो के जा परो कह देजे भाई, मैं कबीर जी रो लड़को हूँ और मने पिताश्री भेज्यो है कि राम जी रे नाम रो महत्व बतावणो मने, राम जी रे नाम में महत्व कितो है। और थूं थारी है जको बात पूरी बता दे भाई, मैं तीन डंडा ठोकिया ने एक कोढ़िया ने तैयार करियो। के मैं कह दूं भाई, हुंकारो दो पछे। हाँ, यूं भूलो मती। कहे के भाई अपणे थने राम जी रो नाम रो महत्व है तो तुलसीदास जी बताई। तो कमाल जी उठूं बस पाछा रवाना होगा। रवाना होया है भाई राम जी रो महत्व रो पतो करने वास्ते। ए बेता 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 कई दिन लगा है तो आगे गंगा रे घाट रे माथे पहाड़ां रे खने है जको जठूं गंगा गंगोत्री उठूं हरू वे, उठे है जको तुलसीदास जी महाराज बैठा माला फेरे। तो बे तो अंतर्यामी हा, बे तो जावता पाण ही बेने कबीरदास जी रा लड़का, बे तो कमाल जी ने ओळख लिया। ए जा परा तुलसीदास जी ने प्रणाम करिया, करिया राम जी राम। राम जी राम। हाँ, कीकर करिया? राम जी राम। हाँ, यूं करिया राम जी राम। जिते अपणे तुलसीदास जी के आवो भाई कमाल आवो, आज थारो आवणो कीकर हुयो? अरे बे, कमाल जी देखियो, अरे, अरे, तुलसीदास जी मने ओळखे अठे। के तो मने ही ओळखे। जणा वो तुलसीदास जी रे प्रणाम कर परो, बैठ परो, अन पूरी हिस्टोरी बताई के एड़ी बात हुई, मैं गंगा स्नान करने गयो और वा पूरी राजा वाली हिस्टोरी बताई। तीन डंडा मैं विने ठोकिया, जको वो कोढ़ पूरी री पूरी झड़गी। घरे आयो तो पिताजी म्हारे आवता ही मैं वा बात बताई, जको पिताजी म्हारे एक थापड़ी मेली गालड़ा रे माथे ताण खांचन ठोकी। जणे मैं पूछ्यो, पिताजी, मैं एड़ो कांई अन्याय करियो? जणे बे कह्यो कि थने राम जी रे नाम रो महत्व नी है, एक कोढ़िया रे वास्ते तू तीन राम जी रे नाम खराब कर दिया। तो राम जी रे नाम रो महत्व है जको बहुत बड़ो है, और ओ महत्व है जको थने तुलसीदास जी बताई बाबजी, मैं इण वास्ते आपरे अठे आयो हूँ, और मने राम जी रे नाम रो महत्व बताओ, राम जी रे नाम में महत्व कितो है? आ ईज बात है? के हाँ। के तो बेटा अठे रुकणो पड़ी थोड़ो। के आप कहो जितो मैं रुक जाऊं, मने राम जी रे नाम रो महत्व बताओ। जणे तुलसीदास जी कह्यो कि बेटा तू यूं कर, अबे तू निकल जको चारूं मेर इने 12-12 कोस री भारे मांय जठे भी कोई गांव आवे, आप बैठा अठूं, अठूं मतलब 12-12 कोस री भार में कोई जे अगर गांव आवे, तो बे गांवां रे मायने जा परो ने गाड़ियां आवे नी रेडियां, भाई आंखियां रा ऑपरेशन कराओ, फलानी जगह कैंप है, आवे नी गाड़ियां। ज्यूं के तू जा परान गांव गांव रे में अनाउंस कर दे कि भाई कोई गांव रे मायने कोढ़ियो होवे, तो आज हूँ 1 महीना बाद में गंगा रे घाट माथे तुलसीदास जी रो जको वो घाट है, बी घाट माथे है जको कोढ़ियो उठे आवे और म्हारी तुलसीदास जी महाराज कोढ़ हावळ करी। अब दिन रे मायने एक गांव फिरिया, दो गांव फिरता, तीन गांव फिरता, यूं फिरता फिरता 20-25 दिनां रे मायने कितई गांवां रे मायने, कितई गांवां रे मायने बे फिरिया, गांव गांव रे मायने हेलो पाड़ दियो, भाई कोई कोढ़ियो वे तो उठे आ जाजो। तो हमें तो बेटा कोढ़िया कम हुए, हमें तो कोढ़िया है कोनी, पहली कोढ़िया घणा होता, क्यों इलाज कोई हा कोनी। और गांव गांव रे मायने एक, दो, तीन, चार कोढ़िया ला जाता। और फ्री फंड रे मायने इलाज वे जणा पछे लोग क्यों नी आवे? अब गांव गांव रे मायने हगळे चारूं मेर 12-12 कोस री भार रे मायने हगळे जको बे अनाउंस कर दी। कुण? कमाल जी। के भाई तुलसीदास जी रे उठे घाट है, उठे आप आजो, थारो निशुल्क इलाज होय, कोढ़ियो वे जका ने तुलसीदास जी महाराज तैयार करी। तो बा तारीख दियोड़ी ही महीना री, और तारीख दी तो अभी गंगा रे घाट रे माथे कोढ़िया कोई हजारों री तादाद में भेळा होगा। चारूं मेर देखे उठीने कोढ़ियो ही कोढ़ियो, कोढ़ियो ही कोढ़ियो ही बैठो। और पूरो एरियो बासण लागो लोई रस्यूं। अब वो इता कोढ़िया आया है, अर कमाल जी आया न कह्यो, बावजी कोढ़िया तो मावे ही नी, कोई हजारां ही तादाद रे मायने आयगा। और अठी अठी बा, मैं तो 12-12 कोस ही भामे कह्यो न आगे आगे ज्यूं पतो लागो ज्यूं ठेठ घणी घणी 50-50 कोस री भावों आयगा। हैं के 50-50 कोस री भावों आयगा। तुलसीदास जी के कोई बात नी, आया तो तू चिंता मत कर। अब सब कोढ़िया उठे पड़ाव दियोड़ो। तुलसीदास जी महाराज है जो भगवान री कृपा बांने सबां ने रसोई करवाड़ी। और सुबह दिन उगता पाण कमाल जी ने कह्यो, कमाल, अब जा गंगा रे मायनूं एक घड़ो भरन लेन आ पाणी रो। काई कह्यो? घड़ो भरन लेन आ पाणी रो। हाँ, पाणी रो एक घड़ो भरन ला। कमाल जी गया जको हिनान हंपाड़ा कर परान कोरो घड़ो, पाणी रो एक नन्नो घड़ो भर परान लेन आयगा। और ला परान गुरु जी ने दियो, तुलसीदास जी ने, लो बावजी, ओ पाणी रो घड़ो। के हमें यूं कर, एक तुलसी रो पत्तो तोड़न ला। केरो पत्तो? तुलसी रो। तुलसी रो पत्तो तोड़न ला। कमाल जी गया जको एक तुलसी रो पत्तो तोड़न लेन आयगा। के लो बावजी, ओ तुलसी रो पत्तो लियो। के हमें इण माथे है जको तुलसी रे पत्ता रे माथे सिर्फ एक बार लिख राम। काई लिख? राम। राम, जो अपन गाड़ी लारे लिखोड़ो नी। राम। के इण पत्ता रे माथे लिख दे राम, एक ज लिखजे, घणा मत लिखजे। वो एक नाम है जको कमाल जी बिण तुलसी रे पत्ता रे माथे लिख दियो। वो कह्यो बावजी लिख दियो। कि अब ई पत्ता ने है जको घड़ा रे मायने डुबोई दे। तुलसी रे पत्ता ने, राम लिखियोड़ो को पत्तो है, इने एक पाणी रे घड़ा रे मायने छोड़ दे। वा छोड़ परो न के हमें देख देखां पे हाथ में जो पकड़ो राख जब इण पत्ता ने पाछो पकड़ ले। देखियो के हमें देख इण माथे राम है काई? के बावजी वो तो मायने है जको बिखर गो। है के पाणी रे कारण वो तो माय घुळ गो राम जी रो नाम। तो ई पत्ता ने पाछो माय घड़ा में छोड़ दे। अब इण मायनूं एक लोटो भर और जिते ही कोढ़िया बैठा जकां रे माथे जा जको पाणी रो, घणो पाणी नी उछालणो, एक छांटो लाग जाए माथे कोढ़िया तो ही घणो। है कि एक छांटो लाग जाए तो ही घणो। जिते ही कोढ़िया बैठा है मायने, हजारों कोढ़िया बैठा है माथे पाणी छिड़क। ए कमाल जी लोटो ले परान हमें बे कोढ़िया बैठा जकां रे माथे पाणी छिड़कणो हरू करियो। जकां ने माथे यूं छांटो लागे, जकां ने इता हिड़ता जकां री एकदम कंचन काया। ए एक लोटो आधा, मतलब आधा ने निवेड़िया, भळे पाछा ने एक लोटो भर परान लेगा तो दो लोटा रे माय तो पूरा कोढ़िया हा जकां ने माथे पाणी छिड़कियो, सब रा सब कोढ़िया एकदम तैयार होगा। हैं कि सब रा सब कोढ़िया तैयार होगा। अर बे कमाल जी आ परान तुलसीदास जी रे प्रणाम कर परान कह्यो, बावजी, घड़ो तो हाल हेजू ही पड़ियो है। अर दो लोटा मैं भरिया, हैं कि दो लोटा भरिया पाणी रा, और दो लोटा हूँ मैं तो सबां रे माथे पाणी छिड़क दूँ, सबां री है जको काया कंचन होगी। के राम जी ने नाम कितो लिखियो माय? के सिर्फ एक। के हाल तो एड़ा एड़ा कोई किता ही तादाद रे माय कोढ़िया वे तो घड़ो पूरो रो पूरो कलश बण्योड़ो बो पड़ियो ही जे चरणामत बण्योड़ो। तो तुलसीदास जी ने बिण कमाल जी ने कह्यो, बेटा, हमें की ज्ञान हुयो कि राम जी रे नाम रो कितो महत्व है? के बावजी, राम जी रे नाम रो महत्व रो तो कोई पार ही नी पायो। के राम जी रे महत्व रो तो कोई पार ही नी पायो। पार ही न पायो। इतो अपार राम जी रे नाम रे मायने शक्ति है। एक नाम हूँ इता कोढ़िया तैयार होगा तो मैं तो एक कोढ़िया रे वास्ते तीन राम जी रे नाम खराब कर दिया। तो जकी बात है डिंगल सा, राम जी रे नाम रे मायने बहुत शक्ति है। सही है कि नी है? जणे थारे उठ जावो स्कूल ने माय गुरु जण के जावो तो कीकर केवाड़े? राम जी राम। राम जी राम, राम जी राम। और डिंगल सा, केड़ी लागी आपने? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। वाह दादाजी वाह। हाँ।